नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 411 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु म्ये नं यानाच्वना। लखपति, लाख 9 समयपति। वल, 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 वल। न्ह्याबलें प्याया जक धाइम्ह दकलय् यःम्ह जिमि अजि। मोहनीबलय् ब्वते म्ये पालि, मोहनीबलय् ब्वते म्ये पालि, येँयाःबलय् कुमारीया खँ सालि। ब्याहा मयाःसा जिमि अजि हालि, ब्याहा मयाःसा जिमि अजि हालि। ब्याहा यात कमाइ मरु मिसा खालि। यः अजि ब्याहा याये मजि, कलाःचिया घुर्की न्यने मजि, कलाःचिया घुर्की न्यने मजि। छु ले व घुर्की, हँ? घुर्की छु ले? लाख 9 समयपति, वल, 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 उलुकिसि। न्ह्याबलें प्याया जक धाइम्ह दकलय् यःम्ह जिमि अजि। लाख 9 समयपति, लाख 9 समयपति, वल, वल, उलुकिसि, वल, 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 उलुकिसि। ओ मस्त समयपति का वा। थ्व तसकं हे न्ह्यइपुसे च्वंगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उराय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उराय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु अफिसियल युट्युब च्यानल झीगु उराय् सः धाःगु लाइक, शेयर, सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु फेसबुक पेज उराय् सः धाःगु नं शेयर व लाइक यानादीत इनाप यानाच्वना। आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया ज्याझ्वः न्ह्याके वये जुइ। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत, न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय्, न्हाय्पं, गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ताः इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपाः धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सःलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। उदाय् सः अन्तर्गत थौं बुद्ध जीवनीया पाः खः। आः बुद्ध जीवनी अन्तर्गत जिं बुद्धकालीन छगू घटना थन न्ह्यब्वये त्यना। थ्व चाहिँ नि गुबलय् धायेबलय् भगवान बुद्ध नादिका धयागु छगू गामय् च्वनाच्वना बिज्याःबलय् उबलय्‌सिगु घटना खः। अले व नादिका गांया लिक्क गोसिंग धयागु छगू वन दु का अथवा जंगल। अन जंगलय् स्वम्ह भिक्षुपिं धर्म अभ्यास यायेत च्वना बिज्यानाच्वंगु। भिक्षु अनिरुद्ध, भिक्षु नन्दिय, भिक्षु किम्बिल धाःपिं स्वम्ह भिक्षुपिं अन च्वनाच्वंगु जुयाच्वन। अले वसपोलपिं अथे गोसिंग वनय् च्वनाच्वना बिज्याःबलय् भगवान बुद्धं अन इपिं नापलाः बिज्याःगु का। भगवान बुद्धं थः शिष्यपिं अथे थासं थासय् गामय् जंगलय् च्वना बिज्याइबलय् इमित छुं मगाः मचाः जू ला धकाः च्यूताः याना बिज्यासें अन नापलाः वनेगु धयागु चाहिँ नि आपालं घटना दु। अथे तुं थन नं अले जंगलय् इपिं गय् यानाच्वन थें इमित फुक्कं तकलिफ मजू खः ला, फुक्कं सुविधा जुयाच्वं मच्वं ला धकाः चाहिँ नि अन बिज्यात हला। अन बिज्याःबलय् अन व वनय् च्वंम्ह वनपालें भगवान बुद्धयात अन जंगलय् बिज्याये मते, अन स्वम्ह ज्ञानीपिं भिक्षुपिं च्वना बिज्याःगु दु। अब वसपोलपिन्त तकलिफ जुइ अथवा थौंकन्हय् भाषां डिस्टर्ब जुइ, बिज्याये मते धकाः धाल। व वनपालें बुद्ध धकाः म्हमस्यू जुयाच्वन। अले अथे वनपालें क्वार्क्वार हालाच्वंगु तायाः अनिरुद्ध भिक्षुं खनाः, ए, भगवान बुद्धयात अथे पने मते, वसपोल भगवान बुद्ध जिमि गुरु खः धकाः चाहिँ धाल। ए धाःबलय् वनपालें नं भगवान बुद्धयात वन्दना यानाः अले भगवान बुद्धयात दुने जंगलय् बिज्याकल। अले दुने थ्यनेवं पासापिं, मखु ला, अनिरुद्धया पासापिं स्वम्ह, नन्दी व किम्बिल धाःपिन्त वनाः पासापिं, आः भगवान बुद्ध झीथाय् बिज्यानाच्वंगु दु, वसपोलयात स्वागत याये नु धकाः चाहिँ नि स्वम्हं वनाः अले स्वागत यात। भगवान बुद्धयात स्वागत याः, अले भगवान बुद्धं ला न्ह्याबलें पात्र ज्वनाः बिज्यानाच्वनी मखु ला। अले छम्हस्यां पात्र ज्वना हइबिल, छम्हस्यां भगवान बुद्धयात च्वनेत लासा लानाबिल, अले छम्हस्यां तुति सिलेत लः तयाबिल का। उ बखतय् न्ह्याबलें पैदल न्यासि वनाः हे दक्वं थासय् थ्यंके माःगुलिं, अले थ्व भगवान बुद्धया घटना वइबलय् न्ह्याबलें तुति सिलेत लः तयाबिल, तुति सिकाबिल धयागु चाहिँ नि खँ आपालं थासय् वइच्वंगु दइच्वनी का। अथे तुं थन नं भगवान बुद्धयात तुति सिलेत लः तयाः आसन लायाः इमिसं तुति सिकाः आसनय् बिज्याकल। अले बुद्धयात स्वक्वः वन्दना यानाः स्वम्हं छखे लिक्क फ्यतुत। अले भगवान बुद्धं, अनिरुद्ध, छिपिं सकलें म्हं फुलाः बांलाक च्वनाच्वनागु दु ला? छिमित छुं मगाः मचाः जू ला? नयेत्वनेत छुं मगाः मचाः जू ला धकाः न्यन। भन्ते भगवान, जिमित फुक्कं सकतां ठीक हे जुयाच्वंगु दु धकाः धाल मखु ला। अले हानं भगवान बुद्धं न्यना बिज्यात कि छिपिं थन लय्‌लय् तायाः मिलय् चलय् जुयाः च्वनाच्वनागु खः ला? लः व द्रुत थें परस्पर मिलय् जुइमाः, अथे च्वनाच्वनागु खः ला धकाः। अले भन्तेपिं स्वम्हय्‌सिनं हे खः भन्ते, जिपिं चाहिँ नि दुरु व लः थें मिलय् जुयाच्वनागु खः, ल्वापु ख्यापु मिलय् मदय्‌क मैत्रीपूर्वक थन चाहिँ नि जिपिं च्वनाच्वनागु दु धकाः धाइ। लः व दुरु थें मिलय् जुइ धइ, तसकं मिलय् जुल कि धाइ ला। अले जिपिं भन्ते, जिपिं लः व चिकं थें मखु धाल। लः व चिकं धइगु ला मिलय् मजूनि हला। लः व चिकं तयेबलय् चिकं द्यःने लः लँय् लँय् पुया वइ। अले दुरु व लः जुइबलय् ला उकी मिलय् जुयावनी, झीसं छुटे याये फइ मखु। थुकथं मैत्रीपूर्वक मिलय् जुयाच्वनीगुत लः व दुरु थें मिलय् जुइ धकाः चाहिँ थन उपमा बियाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु। अले भगवान बुद्धं अले छिपिं न्हिं न्हिं गथे गथे यानाः च्वनाच्वना ले धकाः चाहिँ नि खँ न्यनी, मतलब मिलय् जुयाच्वनागु छिपिं ठीक जू ला छिमित धकाः न्यनीबलय् अले इपिं स्वम्ह मध्ये मखु ला अनिरुद्ध थकालिम्हस्यां चाहिँ, जिपिं थन बुद्ध शासनय् थथे च्वने दु धइगु जिमिगु लागि तःधंगु भाग्य भाःपिया च्वनाच्वनागु दु। छाय्धाःसा जिमि थ्व पासापिं स्वम्हं हे मैत्रीपूर्वक थःवं थःवय् मिलय् जुयाच्वनागु दु। अले जिमिगु चाहिँ नि कायिक कर्म, वाचिक कर्म, मानसिक कर्म स्वतां हे मैत्रीपूर्ण जू। अथे धइगु शरीरं याइगु मखु ला, अले वचनं याइगु, मनं याइगु। स्वंगुलिं हे जिपिं मैत्रीपूर्वक च्वनाच्वनागु दु। अथे धयागु जिपिं चाहिँ नि न्ह्यःने छता, ल्यूने छता खँ मखु, एकदम स्वच्छ रूपं, निर्मल चित्तं चाहिँ नि जिपिं थःथवय् मिलय् जुयाः च्वनाच्वनागु दु। अले मेपिं किम्बिल व नन्दीयापिन्सं नं थथे धकाः भगवान बुद्धया न्ह्यःने कना बिज्यात। अले हानं धाल इमिसं अझ नं, जिपिं चाहिँ नि स्वंगू शरीर खःसां नं जिपिं छगू हे थें जुयाः च्वनाच्वनागु दु। वंवइत वंवइत गबलें हे लाञ्छना मयासें मिलय् जुयाः च्वनाच्वनागु, अय्जूगुलिं जिपिं सुखपूर्वक च्वनाच्वनागु दु धकाः धाइ। अले छिमि दैनिक जीवन गथे गथे ले धकाः चाहिँ न्यनीबलय्, अले छम्हस्यां भिक्षा वनाः भिक्षा कयाः वइ, छम्हस्यां लासा मिलाइ, आसन मिलाइ, छम्हस्यां त्वनेगु लः ठीक याइ, अथे तुं भोजन सिधयेगु, छम्हस्यां चिपा सिलेगु, छम्हस्यां चिपा सिलागु थासय् तयेगु, अले चाहिँ नि थःपिन्सं नये मफुगु भोजन बाकी दत धाःसा अन घाँय् मरु थासय्, की मरु थासय् लखय्‌सां जिमिसं वांछ्वये बीगु, अथे धयागु चाहिँ नि अथें वांछ्वये तल धाःसा अन की कायेत उत्पन्न जुयाः विभिन्न ल्वय् वये यःनि हला। अय्जूगुलिं उ इलय् हे भगवान बुद्धं सरसफाइयात यक्व ध्यान बिया बिज्याःगु। न्ह्यःने ल्हातय् वांछ्वयेगु वर्जित हे यानातःगु दु, याये मत्यः धकाः चाहिँ नि यानातःगु दु का। अय्जुयाः चाहिँ नि इमिसं सफा व लखय् चुइकः छ्वयेगु। अले लःथल नं गन तयेमाःगु खः अन तयेगु, अले त्वनेगु लः कयाः हयेगु, अले चःबीत नं मरुगु लः तयेगु। यदि सुनां स्वम्हय् चाहिँ नि धम्प जाय्‌क हयेगु, मखु ला, अबलय् ला धम्पय् लः काये चलन। धम्पय् जाय्‌क लः हयेबलय् ल्ह्वने मफुत धाःसा मेम्हं वइत ग्वाहालि यानाः हयाबीगु। थथे चाहिँ नि माःमाःगु ज्या जिमिसं इलय् यानाः च्वनाच्वनागु दु। अले विहारय् सु न्हापा दन, वं चाहिँ नि विहारय् न्हापां बँ पुयाः सफा सुग्घर यायेगु। अले थुकथं मिलय् जुयाच्वनागु दु भन्ते जिपिं। जिपिं अले म्वाःमाःगु खँ नं मल्हाना। स्वम्ह च्वने धायेवं म्वाःमाःगु गफ यानाः दिं सितिं मच्वसे इपिं चाहिँ नि ध्यान भावना अभ्यास यानाच्वनेगु जुयाच्वन का। अले म्वाःमरु खँ मल्हासे ध्यान अभ्यास यायेगु, अध्ययन यायेगु यानाच्वनेगु, मखु ला। अले चाहिँ नि न्यान्हु छकः हे इपिं नापलानाः खँ ल्हाये वं। न्यान्हु छकः बरु चच्छि हे थःथःगु अनुभव कनाः धर्म छलफल यानाः थःपिन्सं मथू, छम्हस्यां मथू मेम्हस्यां थुइका बीगु, थथे यानाः एकदम धर्म अभ्यास यानाच्वनागु दु। अले भगवान बुद्धं हे वसपोलपिन्त साधु, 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 छिमिसं बांलाःगु ज्या यात। आः थुकथं हे छिमिसं ध्यान भावनायात वृद्धि याना यंकाः धमाधम च्वय् च्वय् ध्यान हे नं थ्यंके माःगु दु। प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान धकाः चाहिँ नि छिपिं ध्यानय् नं थाहां वने माःगु दु। थुकथं हे मेहनत यानाः चित्त एकाग्र यानाः च्वनेगु या धकाः चाहिँ। भन्ते भगवान, जिपिं थथे नं यानाच्वनागु दु धकाः चाहिँ नि कना बिज्यात। अले थथे थन थ्व वनय्, थ्व गोसिंह वनय् थ्व स्वम्ह भिक्षुपिं थुकथं च्वनाच्वंगु दु। धयागु थ्व वनपालिं ला स्यू, इपिं ला एकदम हे बांलाक च्वनाच्वंपिं, थुमित डिस्टर्ब याये मज्यू धकाः तकं स्यूम्ह जुल नि व वनपाले। अले व वनपालें अन गामय् च्वंपिन्त नं धाइ जुयाच्वन का। थन थथे थथे स्वम्ह भिक्षुपिं च्वं बिज्यानाच्वंगु दु। तसकं हे चरित्र बांलाःपिं, आध्यात्मिक उन्नति यानाच्वंपिं धकाः चाहिँ नि कनीगु बखतय् अन इपिं उपासक उपासिकापिं नं इलय् ब्यलय् न्यं वयाः अन गां छगुलिं हे व बांलाःगु वातावरण जुयाः इमिगु उन्नति वृद्धि जुयावल। छाय्धाःसा इमि चाहिँ नि चित्त निर्मल जुल, मखुगु ज्या सुनानं मयाः, थःथःगु कर्तव्य बांलाक पालन याः। अय्जूबलय् व गांया हे छगू उन्नति वृद्धि जुयाः छगू नमुना गां जुल। अले ला अन मनूतय्सं नं धाः का, मला, वज्जी धकाः नं च्वनीपिं मनूत, वज्जीपिं धइगु ला अखुन्हु नं छगू छुकी छगू जिं उल्लेख याये। अले अन च्वंपिनि ला धाइगु चलन हे दु, ओहो, थ्व वज्जीपिनि ला भाग्य हे खुले जुल का, थ्व वज्जी देशवासीपिनि ला धात्थें भाग्यमानी जुल का, इमित ला लाभ हे जुल का धकाः चाहिँ नि इमि धायेगु चलन दु। अले भगवान बुद्ध हे बिज्यानाः अन भन्तेपिं स्वम्ह नापलाः वःगु घटना यानाः ला इपिं झन हे चर्चित जुल। अले इमिगु उन्नति वृद्धि सकसिनं नमुना काये बहःगु यानाच्वन धइगु चाहिँ थज्याःगु घटना दु। थौंयात जिं थुलि हे क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित भाजु सर्वज्ञ रत्न तुलाधरजुं च्वयादीगु येँया खँ थें लुमं थें धाःगु च्वसु ब्वनादीगुलिं अथे यानाः छिकपिन्त नं छुं हे च्वसुतया विधि व्यवहारया बारे कने मं दुसा झीत स्वापू तयादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेसन डिजाइनिङ कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेसन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व बचा हाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उराय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी थौंया ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उराय् बुखँ। उराय् बुखँया बारे धायेगु खःसा उराय् बुखँ धइगु उराय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित कनेगु खः। उराय्‌त दुने नं विभिन्न पुचःत दु। व पुचलय् छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उराय् बुखँलय् कनेगु जुइ। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उराय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंके माःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किसतिं बढय् याना मदये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किसतिं अप्वः बढय् याना मतये। भौमचा लिधः लू वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मां बौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। तवः समाजपाखें SEE व +2 या ब्वमि हन। तवः ताम्राकार समाजपाखें SEE व +2 पास यानादीपिं ताम्राकार ब्वमिपिन्त नेवाः परम्परा कथं खेँय् सगं बियाः हनाबना तयाः हनेज्या नेपाल संवत् 1145 यंलाथ्व सप्तमी 2082 साल भाद्र 14 गते शनिबार पीगं ननी छगू समारोह यानाः याःगु दु। उगु हना ज्याझ्वलय् SEE या खुम्ह व +2 या ब्वमिपिं न्हय्‌म्ह यानाः मुक्कं 13म्हय्‌सित हनेज्या जूगु खः। तवः समाजया नायः सूर्यरत्न ताम्राकारया सभापतित्वय् न्ह्याःगु थुगु हने ज्याझ्वलय् मू पाहां येँ महानगरपालिका वडा नम्बर 20 या नायः राजेन्द्र मानन्धरं सुकुन्दा च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। तवः समाजया न्वकू प्रवेशमान ताम्राकारजुं लसकुस न्वचु बियाः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् ब्वमिपिन्त ताम्राकार गुँला बाजं खलःया नायः चैतन्य राजा ताम्राकारजुं खादागाः क्वखाय्‌कादीगु खःसा मू पाहां राजेन्द्र मानन्धरजुं हनापौ लःल्हानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् तवः समाज मिसा पुचःया दुजःपिन्सं ब्वमिपिन्त खेँय् सगं बियाः शुभकामना नं बियादीगु खः। थुकथं हे हना ज्याझ्वलय् ब्वमिपिन्त समाजया नायः सूर्यरत्न ताम्राकारजुं महाबु बचत तथा ऋण सहकारी संस्थां प्रज्वलमान ताम्राकारपिन्सं दोहलपा नं बियादीगु खः। उगु ज्याझ्वलय् समाजपाखें बुद्धया मूर्ति समाजया न्वकू प्रवेशमान ताम्राकारजुं दोहलपा यानादीगु खः। तवः समाजया मू छ्याञ्जे दिनेश ताम्राकारजुं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् हनेबहःम्ह अमृतमान ताम्राकारजुं ब्वमिपिन्त ज्याख्यलय् जूगु नैतिक शिक्षाया बारे न्वचु बियादीगु खःसा मिस्टर नेपाल इन्टरनेसनल 2023 या त्याकामि भाजु प्रज्वलमान ताम्राकारपाखें ब्वमिपिन्त ग्यसु लाःगु मदय्‌क मगाःगु सान्दर्भिक विषय क्यारियर कन्सल्टेन्सी सम्बन्धी विषयस थःगु प्रस्तुति न्ह्यब्वयादीगु खः। वय्‌कःपिन्सं थःगु न्वचुया झ्वलय् ब्वमि कालया जीवनयात तसकं हे होशियार जुयाः न्ह्याकेमाःगु व लक्ष्य तयाः थःगु शिक्षायात कःघाना वनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् मू पाहां वडा नायः राजेन्द्र मानन्धरजु व ज्याझ्वःया सभापति सूर्यरत्न ताम्राकारजुपिन्सं नं थःथःगु न्वचु तयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् तवः समाजया सल्लाहकार, समाजया पदाधिकारीपिं, दुजःपिं, मिसा पुचः, युवा पुचः व स्थानीय ताम्राकारपिनिगु उपस्थिति दुगु खः। थुगु ज्याझ्वलय् काठमाडौं महानगरपालिकाया 18 वडाया ग्वसालय् व न्यत तुलाधर गुँला बाजंया व्यवस्थापनय् जूगु न्हापांगु मिसा गुँला बाजं ब्वज्या 1145य् ताम्राकार गुँला बाजं खलःपाखें ब्वति कयाः गुँला बाजं थानादीपिं मिसापिन्त 18 वडापाखें प्रदान जूगु दसिपौ लःल्हायेगु ज्या नं जूगु खः। येँयाःया मूर्त व अमूर्त सम्पदाया दस्तावेज सफू पिदन। येँ देय्‌या दकलय् तःजिक जीवन्त पर्वया रूपय् कयावइच्वंगु येँयाःया मूर्त व जीवन्त अमूर्त सम्पदाया अभिलेखीकरण दस्तावेज सफूया महत्व संस्कृतिया ख्यलय् महत्व दइच्वंगु दु। थुकथंया सफूया आधारय् हे गुलिखय्‌सिनं नेवाः संस्कृति गुकथं न्ह्याना वइच्वंगु दु व गन गन न्ह्याकाच्वंगु दु धइगु जानकारी काये फइगु जूगु दु। उकिं थुकथंया संस्कृतिया अभिलेखीकरण उदाय्‌तय्‌गु नं जुयाच्वने माःगु दु, नापं उदाय्‌तय्‌सं नं याना वनाच्वने माःगु दु। येँयाःबलय् न्ह्याके माःगु आपालं ज्याझ्वःत दइच्वंगु व थीथी हुनिं यानाः उकथंया ज्याझ्वः जात्राबलय् दिना वनाच्वंगु अवस्थायात मध्यनजर तयाः येँयाःबलय् गुकथं गुकथं धार्मिक, सांस्कृतिक ज्याझ्वःत दुगु खः धइगु खँया अभिलेख तयेगु आशययात कःघानाः थुगु दस्तावेज तयार यायेगु ज्या जुयाः उलि ज्या नं भाद्र 13 गते शुक्रबारया न्हि जूगु दु। थुकथंया येँयाः पर्वया अभिलेखीकरणया ज्याझ्वलं नं झीगु मौलिक संस्कृतियात पुस्तान्तरण यायेत तकं तःधंगु तिबः जू वनीगु खनेदु। येँयाःबलय् न्ह्याकेमाःगु गुलिखे ज्याझ्वःत दिना वनाच्वंगु नं वाःचाय्‌का हइच्वंगु दु। येँयाःया सांस्कृतिक ज्याझ्वःयात आः गथे यानाः जीवन्त बीगु खः धइगु पाखे पलाः न्ह्याकेत कुतः यायेत नं थुकथंया अभिलेखया ग्वाहालिं लुखा चाय्‌के फइगु खनेदु। पूर्व कुमारीपिन्त हनाबना तयाः हनेज्या। नेवाः समुदाय दुने थीथी थासय् श्री कुमारी द्यःया मूर्ति दइच्वंगु दु। थुकथंया थीथी थासय् जीवित कन्यायात श्री कुमारीया रूपय् विधि विधान कथं पलिस्था यायेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। थुकथंया ज्या परम्परागत रूपं हे न्ह्याकावइच्वंगु व न्ह्याना नं वइच्वंगु अवस्था दु। कुमारी जुया बिज्याःपिं गुलिखे पूर्व कुमारीपिं मदया वने धुंकूगु दुसा गुलिखे जीवित दइच्वंगु नं दु। थ्व हे झ्वलय् वटुस्थित मूल श्री महाविहार मू बहाःया न्हापायापिं थौंकन्हय् जीवित जुयाच्वना बिज्याःपिं खुम्ह श्री कुमारी मांपिन्त हनेज्या यायेगु ज्या नेपाल संवत् 1145 यंलाथ्व सप्तमी 2082 साल भाद्र 14 गते शनिबार याःगु दु। वसपोलपिं निर्मला द्यः, कमला द्यः, साधना द्यः, जमुना द्यः, कान्ति द्यः, सुसुमति द्यः खः। थुकथंया श्री कुमारीपिन्त हनेज्या यायेगु झ्वलय् वसपोलपिन्त द्वसल्लां न्यय्‌का बिज्यायेगु नं यानाच्वंगु दु। नापं हनेबहःपिं व्यक्तित्वपिनि ल्हातं हनापौ देछायाः हनाबना तयेगु ज्या नं जुयावइच्वंगु दु। नापं वय्‌कःपिन्त थीथी कथंया मतिनाया चिं देछायेगु ज्या नं जुयावइच्वंगु दु। अथे हे पूर्व कुमारीया भौमस्त, म्ह्याय्‌मस्त व श्रद्धालुपिन्सं पूर्व कुमारीयात थीथी कथंया उपहार देछायेगु ज्या नं यानावइच्वंगु दु। पूर्व कुमारीपिन्सं थःगु इलय् नेपाःया संस्कृति संरक्षण याना तयेत यानादीगु योगदानयात कदर यानाः वसपोलपिन्त लुमंका च्वनेमाः धकाः थुकथं पूर्व कुमारीपिन्त हनेज्या यानावइच्वंगु दु। नेवाःतय्‌गु मौलिकतां जाःगु उपाकु वनेगु चलन। नेपालय् थीथी चलनत मध्ये नेवाःतय्‌गु मौलिकतां जाःगु उपाकु वनेगु चलन छगू नं बिस्कं हे महत्त्व बियाच्वंगु चलन थन न्ह्याना वइच्वंगु दु। थ्व उपाकु वनेगु धइगु मदुपिनिगु नामं वनेगु खः। थःपिनि स्याः न्ह्याःम्ह परिवारया जः मदये धुंकाः मदुम्ह जःया कल्याण जुइमा धइगु कामना यानाः हे उपाकु वनेगु खः। उपाकु वनेगु धइगु मदुपिनिगु नामं वनेगु खःसां नं थुकथंया ज्या नेवाः संस्कार चलनयात कःघानाः नेवाः म्हसीका न्ह्यब्वया वइच्वंगु दु। उपाकु वनेगु धइगु नेवाःतय्‌गु जक चलन जूगुलिं गैर नेवाःतय् उपाकु वनेम्वाः। उपाकु वनेबलय् कचिगु च्याःगु पाल्चाया मत लँय् लँय् व द्यः द्यःयाथाय् तयाः येँया नेवाःतय्‌गु पुलांगु दुने लागाः चाःहिला वनेगु खः। थुकथं हे ज्याझ्वलं नेवाः सभ्यतायात नं कःघाना वइच्वंगु दु। नेवाःतय्गु मौलिकता कःघाना वइच्वंगु थुगु ज्याझ्वलं नेवाःतय्गु पुलां बस्तीया सिमा गुकथं दु धकाः क्यनेगु ज्या याःगु दु। म्हिगःया न्हि लँया विकास मजूनिबलय् निसें न्ह्याकातःगु थुगु ज्याझ्वः थौं वयाः लँ व मतया बांलाक विकास जुइधुंकूगु अवस्था दु। उपाकु वनेगु लँपुइ थौंकन्हय् आपालं थासय् मोटर वनेगु लँ जुइधुंकूगु दु। थुकथंया लँय् मोटर, मोटरसाइकल व मेमेगु कथंया वाहनयात निषेधित यानाः उपाकु वनेगु लँय् उपाकु वनीपिन्त अःपुका बीगु ज्या स्थानीयवासीपिन्सं याना वइच्वंगु दु। उपाकु वनेगु लँय् नं आपाः धइथें मतया व्यवस्था यानातःगु दु। थुकिया नापनापं उपाकु वनेगु लँय् देगः, द्यःयात नं समाः यानातयेगु ज्या यानातःगु दुसा गुलिं गुलिं त्वालय् स्थानीय महर्जन समुदायलं दाफा थानाः थःगु लागा संगीतमय यायेगु ज्या याना वइच्वंगु खनेदु। थ्व छगू नं नेवाः विशेषताया विषय जुया वइच्वंगु दु। थुकथं हे ज्याझ्वलं उपाकु वनेगु ज्याझ्वःया दिं धइगु थःगु त्वाः बहाःया म्हसीका व क्षमता न्ह्यब्वयेगुया नापं थःगु कला, संगीत, संस्कृतियात बः बियाः न्ह्यब्वयेगु दिंया रूपय् नं विकास जुया वइच्वंगु दु। नेवाःतय्सं थःगु म्हसीका न्ह्यब्वयेया निंतिं थीथी कथंया रचनात्मक ज्याझ्वःत न्ह्याका वइच्वंगु दु। गुकिं यानाः नेवाःतय्सं थः गुकथं खः धकाः क्यनेगु ज्या याना वइच्वंगु दु। उपाकु वनेगु ज्याझ्वःयात थीथी कोणं विश्लेषण याना वन धाःसा आपालं खँत झीगु न्ह्यःने दं वयाच्वनीगु खनेदु। उपाकु वनेगु ज्याझ्वः धइगु मुक्कं नेवाःतय्गु जक ज्याझ्वः जूगु हुनिं थुकी आपालं नेवाःतय्सं ब्वति कयाः थः मदुम्हयात श्रद्धा व भावना प्वंकेगु ज्या जुया वइच्वंगु दु। गुकिं यानाः नेवाः एकतायात बः जुया वइच्वंगु दु। नेवाःत थःगु धर्म, संस्कृति, संस्कार व तजिलजियात सक्रियता क्यनीपिं खः धकाः नं थुकिं प्रमाणित याना वइच्वंगु दु। उपाकु वनीपिन्सं विशेष यानाः ततःपुगु धुं च्याकाः ज्वना वनेगु नं याना वइच्वंगु दु। गुलिखय् मनूतय्सं लँय् लाःपिं थीथी द्यःपिन्त दक्षिणा छायेगु नं याना वइच्वंगु दु। भाद्र शुक्ल पुन्हिया दिं खुन्हु इन्द्रदहलय् मेला। भाद्र शुक्ल पुन्हिया दिं अर्थात् वंगु भाद्र 22 गते आइतबार सुथंनिसें येँया पश्चिमोत्तर ब्वया चन्द्रागिरी नगरपालिकाया वडा नम्बर 1य् च्वंगु इन्द्रदहलय् मेला जूगु दु। भाद्र शुक्ल चतुर्दशीया दिं भाद्र 21 गते शनिबार वर्षा लिसे सहकालया द्यः इन्द्रया पुजा यानाः परम्परागत कथं इन्द्रजात्रा नखः न्यायेकूपिं भक्तजनत चान्हय् हे इन्द्रदहलय् जाग्राम च्वनेगु परम्परा दु। थ्व हे परम्परा कथं भाद्र 21 गते शनिबार बहनीनिसें हे इन्द्रदह थ्यंकाः मदुपिं थःथितिया नामं मत च्याकाः जाग्राम च्वनेगु याःगु दु। भाद्र 21 गते शनिबार बहनी मदुपिं थःथितिया आत्माया शान्तिया मनंतुनाः इन्द्रदह लागाय् च्वंगु इन्द्रया देगः जःखः मत च्याकूपिं भक्तजनतय्सं सुथ न्हापां हे इन्द्रदहलय् म्वःल्हुयाः गनेद्यः, इन्द्रद्यः, इन्द्र लिसेंया द्यःपिनिगु पुजा याःगु खः। चन्द्रागिरी नगरपालिका 1य् लाःगु थ्व धार्मिक स्थलय् दँय्दसं भाद्र शुक्ल पुन्हिया न्हि द्वलंद्वः भक्तजनत थ्यंकेगु यानाच्वंगु दु। मदुपिं स्वर्ग थ्यनीगुलिं अनया जुजु इन्द्रया विशेष पुजा यानाः उगु दिनय् इन्द्रदहलय् मत च्याकेगु, म्वःल्हुइगु यानाः पुजा यात धाःसा मदुपिनिगु आत्मां शान्ति काये खनी धइगु विश्वास दयावइच्वंगु दु। थुगु दँया येँयाः तःजिक न्ह्याकल। सांस्कृतिक नापं ऐतिहासिक नखः येँयाःया झ्वलय् हनुमान ध्वाखा दरबार लागाया गद्दी बैठक झायाः राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलं श्री कुमारी, श्री गणेश व श्री भैरवया नापनापं लाखय् पुलकेशी, हल्चो भैरव, सवः भक्कुया जात्रा स्वयादीगु दु। राष्ट्रपति पौडेल न्यूरोडया जुद्ध सालिकंनिसें न्यासि वयाः बसन्तपुर दरबारया गद्दी बैठक थ्यंकादीगु खः। विक्रम सम्वत 2080 निसें राष्ट्रपति पौडेल येँयाः अवलोकनया झ्वलय् जुद्ध सालिकं न्यासि वनाः गद्दी बैठकय् वयेगु याना वइच्वंगु खः। येँयाःया जात्रा स्वयेत उच्च पदस्थ व्यक्तित्वपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। येँयाः जात्राया झ्वलय् राष्ट्रपति पौडेलं श्री गणेश, श्री भैरव व श्री कुमारीया रथय् स्वांमाः नापं दक्षिणा छानाः यात्रा याकेगु अनुमति बियादीगु खः। अनं लिपा श्री गणेश, श्री भैरव व श्री कुमारीया रथयात्रा न्ह्याकूगु खः। भाद्र शुक्ल द्वादशी खुन्हु बिहिबार सुथय् हनुमान ध्वाखा दरबार लागाय् इन्द्रध्वज थान यानाः न्ह्याःगु येँयाःया उगु दिं मुख्यगु दिंया रूपय् कायेगु याना वइच्वंगु दु। उगु दिं अर्थात् भाद्र 21 गते शनिबार क्वन्हय् त्वालय् रथयात्रा न्ह्याकेगु याःगु खः। थुकथं हे भाद्र 22 गते आइतबार थःन्हि त्वालय् रथयात्रा याकेगु याःगु खः। थुकथं हे भाद्र 26 गते बिहिबार मिसातय्सं जक रथशाला नानिचा याः न्ह्याकेगु जूगु दु। थुकुन्हु बहनी राष्ट्रपति पौडेल हनुमान ध्वाखा दरबार झायाः श्री कुमारीया ल्हातं सिंह नापं प्रसाद ग्रहण याइगु जूगु दु। थुगु दँया भाद्र 26 गते बहनिसिया 10 ता वनाः 32 मिनेटया इलय् यःसिं क्वथले धुंकाः छवाः यंकं न्ह्याःगु येँयाः जात्रा क्वचाइगु जूगु दु। यःसिं क्वथले धुंकाः इन्द्रजात्राया यःसिंयात स्थानीयवासीतय्सं सालि यंकाः टेकु दोभानया बागमती खुसि सिथय् थ्यंकाः मुकीगु परम्परा दइच्वंगु दु। नेपाल पञ्चाङ्ग निर्णायक विकास समितिं पिकाःगु साइतय् यःसिंया निंतिं सिमापालतय् वन यात्रा याये धुंकाः थ्व जात्राया प्रक्रिया सुरु जूगु खः। वन यात्रा सिमा पालेगु यःसिं नगर प्रवेश लिसें विधि लिपा भाद्र शुक्ल द्वादशी खुन्हु यःसिं थनेगु ज्या याःगु खः। वा व सहकालया द्यः कथं पुजा याइम्ह इन्द्रयात नं विधिपूर्वक पुजाआजा याःगु दु। येँयाः जात्राया झ्वलय् लाखय् प्याखं, दश अवतार प्याखं लिसें सवः भक्कु प्याखं, मांकाली प्याखं, पुलकिसि प्याखं लिसें सांस्कृतिक झाँकी प्याखं हुइकेगु प्रचलन दइच्वंगु दुसा हुइका नं वइच्वंगु दु। येँयाःया क्वन्हि याःया दिनय् स्वनिगलय् सार्वजनिक बिदा बीगु नं याना वइच्वंगु दु। नेवाः मौलिकता न्ह्याका वइच्वंगु तःजिगु येँयाः नखः। वा व सहकालया द्यः देवराज इन्द्रया पुजा आराधना यानाः थुगु दँय् परम्परागत रूपं येँयाः न्यायेकेगु याःगु दु। दँय्‌दसं भाद्र शुक्ल चतुर्दशी खुन्हु न्यायेकेगु थुगु नखः येँ, यल, ख्वप, धौख्या, द्वालखा लिसें या थासय् न्यायेकेगु याना वइच्वंगु दु। भाद्र शुक्ल द्वादशी खुन्हु हनुमान ध्वाखा न्ह्यःने धार्मिक विधि यानाः यःसिं थने धुंकाः थुगु जात्रा न्ह्याकेगु याःगु खःसा थुगु जात्राय् थीथी कथंया प्याखं, रथयात्रा व द्यःतय्गु पुजाआजा यानाः च्यान्हु तक न्यायेकेगु प्रचलन दु। भाद्र शुक्ल द्वादशी खुन्हु धस्वाकूगु यःसिंयात इन्द्रध्वज थान नं धायेगु यानातःगु दु। यःसिंया क्वय् भैरवया पुजा यायेगु चलन दु। इन्द्रध्वजया पुजा यानाः शक्ति दय्काः प्रदर्शन यायेगु नखः कथं नं येँयाःयात कायेगु यानातःगु खने दु। थ्वस्वयाः न्ह्यः तान्त्रिक विधि पुजा यानाः ख्वपया चितपोल जंगलय् त्वःतूम्ह दुगुचां थ्यूगु सिमा भाद्र शुक्ल द्वितीया खुन्हु क्वथलेगु याःगु दु। क्वथले धुंकाः यःसिंयात स्वनिगः दुत हयेत नं साइत स्वइ। स्वनिगलय् दुत हये धुंकाः छचा भ्वताहिति तयाः एकादशी खुन्हु विधिपूर्वक इन्द्रध्वजया यःसिं दय्केगु याइ। यंलाथ्व चतुर्दशीया दिं मुख्य रूपं न्यायेकेगु येँयाः नखलय् राष्ट्रपति हनुमान ध्वाखाया गद्दी बैठकय् जीवित द्यः कथं दुपिं श्री गणेश, श्री भैरव व श्री कुमारी रथयात्रा स्वःझाइगु परम्परा दु। राजतन्त्र दत्तले जुजुपाखें श्री गणेश, श्री भैरव व श्री कुमारीया रथयात्रा स्वः वइगु परम्परा दुगु खः। इन्द्रध्वजया यःसिं धस्वाके धुंकाः सुरु जूगु जात्रा ज्वःछि सवः भक्कु प्याखं, मंकाली प्याखं, लाखय् प्याखं, दशावतार नापं देवराज इन्द्रया वाहन ऐरावत किसिया प्रतीक कथं पुलुकिसि प्याखं हुइकेगु ज्या याःगु दु। इन्द्रध्वजया यःसिं धस्वाकूगु च्यान्हु लिपा अथे धइगु आश्विन कृष्ण चौथि खुन्हु इन्द्रध्वज पाटन याइगु, अथे धइगु क्वथलीगु विधान दुगु भरणी नक्षत्रया चान्हय् क्वथलीगु शास्त्रीय व्यवस्था दु। अथे भरण्या निसि पाटये धकाः न्ह्यथनातःगु दु धकाः धर्मशास्त्रविद् तोयराज नेपालं धयादीगु दु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थुवाःयागु बुखँत मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछासें अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं हे बी मं दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज नं लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुस्वंगु येँयाःया म्ये हाय्काः थौंयात बाय्, सुभाय्। ला छकू वय्काः सम्मे बजि, वल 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 पुलुकिसि, न्ह्याबलें ब्याहा जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। वीणा ज्वनाच्वनीम्ह सरस्वती, वीणा ज्वनाच्वनीम्ह सरस्वती, महादेव नाप च्वनीम्ह पार्वती। झिंय् बाज्याया यःम्ह राजमति, झिंय् बाज्याया यःम्ह राजमति, झिंय् बुबाया यःम्ह पानपति। यः अजि खँ थुइकि ससःबु मादँ लखपति, ससःबु मादँ लखपति। ला छकू वय्काः।